रीतिरिवाजेनुसार समाजेर दृष्टीती एक बराबर जे जमत कार्यक्रम करतानी, एक भगवानेर भजन करतानी आपण विचार मंथन कराचा, जायवाळो मनक्या तो आपणे माईती चल जावच। पण आपणेन आंग, आपणेन काहीतरी माईती दिशा व। आगली ठोकर तो पिछली हुशार। वा, वा। कारण आंगेर मनक्या चलोगो तो आपणेन जीवनेन काही कोणास बा। मरण जायचा दृष्टी जायचा। आपण सुद्धा जायवाळ छा। वा। कारण वेळेनुसार एकच भजन बोलू तुम्हा, कारण की वेळ वेजावच। कारण भगवान आपणेन असो अनमोल आपणो असो जन्म दिनो छ, ओ भगवानेन आपण आभार माना। जे उपकार आपणेन छ, ओन विनंती करा। वा, वा। भिया खूप मोठो भाग्यवान मानव जन्म दिनो भगवान रे। भिया खूप मोठो भाग्यवान मानव जन्म दिनो भगवान। भिया खूप मोठो भाग्यवान मानव जन्म दिनो भगवान। भिया खूप मोठो भाग्यवान मानव जन्म दिनो भगवान। अतरा मोठो भाग्यवान छ ई मनक्या। नर आणि नारी, तेच सृष्टी पर भगवान। लक्ष 84 माईती आपणेन जन्म देतानी, आपणेन मनक्या आपणेन बणान मेलो छ, पण आपणेन करेर काई छ, येर आपण विचार करणो। भिया खूप मोठो भाग्यवान, खूप मोठो भाग्यवान। एक वेळा मळू फेर मळेवाळ छेनी। काई करेर तोन वेळेम करलनी। परमेती मान सन्मान। या खूप मोठो भाग्यवान मानव। हो, हो। एक वेळा मळो छ, फेर मळेवाळ छेनी। काई करेर तोनी वेळेम करलनी। जे संधी मळी छ, जो वेळ मळी छ, ए माई पद तारो जसो जसो कर्म करी, ओ अनुसार तोर मान सन्मान मळेवाळ छ। एक वेळा मळू फेर मळेवाळ छेनी। काई करेर तोन वेळेम करलनी। करमेती मान सन्मान। बोलो, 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 बोलो। बोले ममत रीत, ए हिंदू वाळो। काई काई चीजो तुझे लेणो देणो। समजन मत व तू नादान। या खूप मोठो भाग्यवान मानव। हो, भुले ममत रे हिसो वेवाळो छ। आणि काई काई किदो ये जीवणेर वर लेणो देणो तो आता से चुकता करणो लाग्याळो छ। ई समजताणी नादान मत व। ए मनक्या, भुले ममत रे हिसोब वेवाळो। वा भाई वा। काई काई किदो चुकेली लेणो देणो। समजन मत व तू नादान मनक्या। भिया खूप मोठो भाग्यवान मानव। जबाबदारी देताणी न मेलो। मालकेर कृपा वो मतदार भलो। आणि तेरे विद्वान मानव। या खूप मोठो भाग्यवान मानव। हो, भगवान जे जबाबदारी जे पद्धती मेलो छ। बाप किदो लारे, लारे, लारे केते ते लारे काळे माई। बाप किदो तो बेटान भणू लागत, पण आज छेनी। आज जे जे स्वतः करिये, जेरे जेन आपणेन भणू लागत। कारण मेरे भाइयो, जेर जे जबाबदारी देताणी मेलो, मालकेर कृपा, ओम से बोलो, जे मालकेर छत्र सायाम रिया, जे काम करिया, ओर आपणे ओरे मालकेर हिशोबे रेवणू लागिये, मालकेर विरोधेम जाताणी काम करिये, तो सदा रेवणू लागिये। ये रोजे न जबाबदारी देताणी न मेलो। मालकेर कृपा पावो मत तारो भलो। वा, वा, वा। हनु केरे कर विद्वान मानव। भिया खूब मोटो भाग्यवान। चार बेटो माते परम बुद्ध यान उभी। अन केरो विनोद मनक्या एक तरी लोभी। वा, वा, वा। पच कनियारियो समाधान मानव। भिया खूब मोटो भाग्यवान मानव। चार बेटो माते परम बुद्ध याद उभी। वा, वा, वा। केरो विनोद तरी ए मनक्या लोभी। बोल, बोल, बोल। पच कनारियो समाधान। भिया खूब मोटो भाग्यवान मानव। हो, हो। कारण आपणे समाधान रेवणु लागे ए संसारेमा, ए प्रपंचेमा, अन फार वेळ कमी छ। मनक्या कन विचार करेन वेळ छेनी, मनक्या कन कुणसी वातेन टाइम छेनी, कारण ए याडीरे पाचवीरे निमतेती धाकटे विचार म आपणे समोर मांडरो छु। कारण मेरे भाइयो, वेळेरे अभावी विचाररे भावार्थ न करता सरळ सरळ विचार म मांडेर प्रयत्न करू छु। कारण मेरे भाइयो, चालू विषय भामा पर हरिभक्त पारायण हमार सुभाष महाराज बोरगाव यांच्यामध्ये 51 रुपया आणि हरिभक्त पारायण हमार मनोज महाराज कन्याती प्रेम देवाळ, राहणार बोरगाव यांच्यामध्ये 51 रुपया देण्याचे धन्यवाद। भिया खूब, भिया खूब मोटो भाग्यवान। कारण ए जीवे लार, ए मनक्या लार, कतराई कमाय, कतराई हाव रिदी, तरी ए मनक्यान मरे ताणी लारे गराणो खुटेनी, गराणो। गराणो खुटेनी, गराणो। कारण हमारे बोरगाव, हमार जिलकरी निवास भाऊ यांच्या सामुती हमारे मंडळीने 21 रुपया देमायच, धन्यवाद सर। विनोद आडे, कवडू आडे। विनोद आडे, ए याडीर छोरा यांच्या सामुती 31 रुपया आणि कवडू आडे, ए भाऊ समोर सुद्धा हमारे मंडळी 21 रुपया देमायच, धन्यवाद सर। कारण मनक्या लार गराणो खुटेनी, ये आपणे कना तीच वेळ छ, आतेती आपण बार चले गे, आपण आपण संसारे माई व्यस्त वेजावता। फक्त मोठे मोठे विचार आपण आताच मांडायचा, पण रिअली मनक्यान जत्रा जना जना वेळ मळच, भगवान आपणेन वेळ दिनोच, ओ माहिती आचे कामेन सत्कार्याम वेळ जावं। कारण म धास्ते विचार मांडू छु। जलम खुटेनी गराणो, गराणो, गराणो मरे ताणी रोणो। जलम खुटेनी गराणो। जलम खुटेनी गराणो, जलम खुटेनी गराणो। जलम खुटेनी गराणो, गराणो, मरे ताणी रोणो, मरे ताणी। जलम खुटेनी गराणो, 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 मरे ताणी रोणो। ए मनक्या लार मरे ताणी, सेर वात रेर बावजूद मनक्या गराणे माई रोणो ए जलम छ। जलम खुटेनी गराणो, मरे ताणी रोणो। जलम खुटेनी गराणो, मरे ताणी रोणो। तो कोनी योग मानना। नीती धोरण केनी जतन। मन मर्जी वेगो तारो रे। जलम खुटेनी गराणो, हो। कनाई विचार मंथन करेनी मनक्या, एर नीती जागेप रेनी, एरो धोरण जागेप रेनी, ई मन मर्जी रच, आपणे मतेनुसार रच, पण ऊ चालेनी, ए जीवनेर विवाद चालेनी। किदो कोनी योग मंथन, नीती धोरण केनी जतन, मन मर्जी वेगो एर। जलम खुटेनी गराणो, बेटा बडरो। वा, वा, वा। प्रेम तुटो रे छेनी जीवा ओ। कलम कुटेनी घरा। हो। काळ आवगो, कॉम्प्युटर आवगो, लोक चांदा पर चलेगे, आजी सूर्या पर जायेर प्रयत्न चालू छ। दुनिया पर मनक्या कती जरी समजा कतराई जर प्रगती जरी वेगी, पण मनक्यान देवेसाई गती छेनी, ई सिद्ध छ ई। कारण काळेनुसार बदल घडरोच, वेळेनुसार मनक्या बदलरोच, आणि मनक्यार प्रेम जिवाळो ई तुटे, जो प्रगती वेरी छ, एवढी मनक्याती मनक्या तुटरोच। काई उपयोग छ? अति स्वार्थ जीवेन घात, मारो मारो कर दन रात। बोल, बोल। समजेनी केन काई रे। कलम कुटेनी घरा। अति स्वार्थ जीवेन घात। मारो मारो कर दन रात। बोल भाई बोल। समजेनी केन काई को। कलम कुटेनी घरा। हो, हो। मेघा? नेता। नेता राठोड, राहणार पारडी। ए बापू समुदी हमारे मंडळी 21 रुपया दे मायच। कृष्णा आडे, ए भाऊ राहणार पांगरी, येंदूर समुदी 21 रुपया दे मायच। धन्यवाद छ। कारण अज्ञान या उपेन खारो। बेमतलब जे बिदारो। केरो विनोद वेळ गमाओ। बोलो, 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 बोलो। कारण आपण धास्ते विचार मांडेचा, भावार्थ करेन आपल्याकडे वेळ न रीती, कारण एक भजन बोलतानी, काई तार जमीन जुमला रे, भरमेम फुललो कुमला रे। अन काई तार जमीन जुमला रे, भरमेम फुललो कुमला रे। काई तार जमीन जुमला रे, अन काई तार जमीन जुमला रे। हो। बार बार आठवणी सारू हे विचार मांडणं गरजेचं। ई मनक्या भुलतो जावचं, ई मनक्या भुलतो जावचं। आणि बार बार आपण काई तार जमीन जुमला, अन काई तार जमीन जुमला। ए, मर मर करताणी कमायो रे खूब। वा, वा, वा। कष्ट मेहनत कीदो रे राब राब। वा भाई वा। सुकान वेरो उला। काई तार जमीन जुमला। शब्द अवघड वाटिये, पण एम सार जे जीवनेर माई आपण जमीन जुमला सारी वात, सारी वात करिया आणि आपण भरमेम जर रिया, तो से करतानी आपण व्यस्त एकदम जायवाळ छ। बेटा, बोडी, नात्या, गोत, परिवार, प्रपंच, ए से आपणेन एक दन आपणेन ए वातीती अलग वेवाळ छ आपण। कारण मर मर करतानी कमायो रे खूब। कष्ट मेहनत कीदो रे राब राब। बोल भाई बोल। कावेरो सुकान फुला। काई तार जमीन जुमला। ए, दुखेरो दुखेरो पसारो। वाह भाई वाह। चिंतारे खाई माई जिंदगी वसारो। कसोटीर चढरो गल्ला रे। काई तार जमीन जुमला। हो, दुखेरो कोळ छेनी, दुखेरो पसारो। चिंतार खाई माई जिंदगी वसारो, सुखेर कोळ छेनी। निस्ता देखावा छ, निस्ता देखावा छ, पण माई चिंतार पारावार छेनी। ओम जिंदगी आपण वसरी छ। सुखेर कोळ छेनी, सुखेर पसारो। चिंतार खाई माई जिंदगी वसारो। वा, वा। कसोटीर तडरो रे। काई कार जमीन। केर भरोसे बरे फुगा नाही फुलरो। वा, वा, वा। अवसेर वेळ वाया का दूर घालरो। बोल, बोल। वळण वेवाळो ठरला। अन काई कार जमीन तुला। हो, जेरे भरोसे फुलरो छी, जेरे फुगा नाही हवा छ, आणि हवा एकदम फुगा फुटेवाळो छ, असे तरी माई आपण भरमे फुला कोनी, अवसेर वेळ वाया का घालरो, कारण अवसेर वेळ वाया न जावा, आप तरी आपण सावधान जावा। होती होती करल सोड ताणी जाणो। होत समज ताणी विनोदेर केणो। बळन मदर पगला रे। काई तार जमीन तुला। साधु संत के होती होती करल सोड ताणी जाणू छ। सोच समज ताणी विनोदेर केणू छ, मत बण कळन पगला। कळताणी जर वेंडो जर वेगे, तो आपणेन काही आपणा हात आयवाळो छेनी। होती होती करल रे सोड ताणी जाणो। सोच समज ताणी विनोदेर केणो। मत बण कळन पगला। अन काई तार जमीन तुला। गोपाल कृष्ण महाराज की। कारण मळे वेळेनुसार मार विचार मांडो, धास्ते विचार मांडो आणि बोले।